ॾिसी रहिया आहियो सिंध ग्रीन न्यूज़। मां आहियां गुलज़ार मंचांडियो। ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। हाणे ख़बरूं शामिल कंदासीं। जैकमाबाद खां ब्यूरो चीफ गुलाम हुसैन जखरानी जी रिपोर्ट मुताबिक़ जैकमाबाद गज़ा में बमबारी ख़िलाफ़ JUI तरफ़ां ज़िले अमीर डॉक्टर AG अंसारी जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो, पैदल मार्च, प्रेस क्लब आॾो धरणो। ख़बर मूजिब जमियत उलमा इस्लाम पारां गज़ा में जारी बमबारी ख़िलाफ़ हिकु एहतजाजी मुज़ाहिरो JUI जे ज़िले अमीर डॉक्टर AG अंसारी, मौलाना अब्दुल जब्बार रिंद, मौलाना नसरुल्लाह गंजो, मौलाना मौला बख्श बखराणी, कारी रिज़वानुल्लाह चाचड़, मौलाना ताज मोहम्मद चन्नो, वाहिद बख्श उंडड़, ताज अमरोटी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में JUI जे ऑफिस खां मुज़ाहिरो कढियो वियो। शहर में पैदल मार्च कयो वियो, जंहिं में अॻुवाणनि ऐं कारकुननि जो वॾो तादाद शामिल हो। मुज़ाहिरीन प्रेस क्लब जे साम्हूं पहुची धरणो हयो, जिते अॻुवाणनि तक़रीरूं कंदे गज़ा ते थींदड़ ज़ुल्म ऐं जारियत ख़िलाफ़ एहतजाज कयो। मुज़ाहिरीन जे हथनि में प्ले कार्ड ऐं पेनाफ्लेक्स हुआ, जिन ते फ़लस्तीन सां यकजहतीअ जा नारा लिखियल हुआ। अॻुवाणनि पंहिंजे ख़िताब दौरान आलमी बिरादरी खां मुतालबो कयो त गज़ा में बमबारीअ खे रोकण लाइ फ़ौरी तौर क़दम खंया वञनि ऐं फ़लस्तीनियुनि खे संदनि आज़ादीअ जो हक़ ॾिनो वञे।